धर्मे दया ही एतवार। धर्मे दया ही एतवार पास्का परब ती ख़ोख़ा ता एतवार नू बड़ारई। धर्मे दया ही परब कोहाँ महबा ही परब तली। ई उल्ला नू बिगर पाप ही दसा नू परमप्रसाद संस्कार इंजिरका ती ओरोत आलस का आली गे नरक का सोदक अग्नि काना ही इल्चका मुंजरई काली। आर गे सोझे मेर्ख़ा बली तिसगिरकी रओ। ई वरदान ही कत्था धर्मेस तिम तय मंजकी रई। ई परब ती ओन्द एंड़ उल्ला मुन्दबारे पाप स्वीकार नन्ना रई, दरा इन्ना ता उल्ला नू परमप्रसाद संस्कार इंजिरना रई। अन्ने गा काथलिक कलिसिया ही पेसका लेखे पास्का परब ती मुन्द पाप स्वीकार ननर की परब नू दौले परमप्रसाद इंजिरना रई दिम। अगर नाम और ओन हफ्ता गूटी पाप ती गेच्छा रअदत, होले हूँ धर्मे दया ही एतवार उल्ला दौ जियन्तिम परमप्रसाद इंजरअर की धर्मे दयान ख़क्खा ओंगदत। ई पैत नू ख़ोख़ा बीरी और कत्था मेनोत। नाम मुन्धु मेंजका रहचकत कि ने जे नोय मुन्धु ता शुक्रवार, नौ पहला शुक्रवार, धरअर की पाप स्वीकार ननर की परमप्रसाद इंजरओर, आर ही मरैन दौ मनो। इदा तो आर गे मेर्ख़ा अंड़सना ही उर्मी उपाय ख़क्खरओ। अक्कुन नम्है कपड़े नू ओन्टाय ओन्टा सवाल चोआ ओंगी। मेर्ख़ा काना ही और ओन्द उपाय ही जरूरत एन्देरगे मंजा? का पास्का बेसे एन्ने कोहाँ परब मनअर की तुरथे ई धर्मे दया ही परब ही चाड़ एकासे ती लग्गिया? बरान्ती इबड़ा सवाल ही जवाब मइय्याँ कटिक गुनाइन ननोत। नोय मुन्धु ता शुक्रवार उल्ला दौ जियन्ती परमप्रसाद संस्कार इंजरअर की नाम मेर्ख़ा अंड़सना ही उपाय नना ओंगदत। ई विषय नू नम्है सियान आलर तिंकर रअनर। पहें एकासे भिने भिने किसिम ही मंडी हमख़ी ओन्दत मोख़दत, ते बरन ई धर्मे दया एतवार ही हूँ पैतु आलर गे बग्गे दरकार रई। इन्नेला अजम बग्गे राजी नू ई धर्मे दया एतवार ही महबा दरा भक्ति ताका लेखा बीड़रआ लगी। ई पैत नू नामिम कटिक ख़ोख़ा मंजकत रअदत। ई पैत नू नामिम कटिक ख़ोख़ा मंजकत केरकत। नाम अक्कुन मेना ओंगदत कि पास्का नू दरा पास्का ती मुन्धे शुक्रवार उल्ला येसुस नम्है मुक्ति दरा पाप छेमा गे अनैत दुख झेलचस दरा केच्चस ती एतवार उल्ला उज्जा चोचस। नाम खुसमारदत, पाड़दत, बेचदत और लेथेम आसी दया ही आसरा नन्ना और पाप छेमा खतरी खोबरारना ही जरूरत एकासे ती मना लगी। इदी जवाब नू नम्है अयंग मंडली तिंगी का पैतु आलर गे तुरथे और ओन्द खेप येसुसी दुखे और क्रूस मरन मइय्याँ गुनाइन नन्ना अड़बड़ चाड़ रई। नेम्हा शुक्रवार उल्ला नाम आसी दुख ससैत नू सहभागी मंदत। पहें एक घड़ी ख़ोख़ा नम्है कपड़े नू आसी उज्जा चोअना ही विचार दरा आसी उज्जा चोअना ही छापा हूँ नम्है आगू इथरई कई। धर्मे दया एतवार ही परब तुरु धर्मेस पैतउर ती बेद्ददस कि ओर्मर दौले उर्बा येसुसी मरन संकट नू और गड्डी गूटी गुनैन नन्ते अंड़सनर नेकअन। अदही बहरी चिन्हा हूँ ई धर्मे दया एतवार ही मुन्धे पड़ोसी प्रेम ही रूपे नू एदआ ओंगनर नेकअन। एन्ने नलख आर मनआ खुदे येसुस गे ननालनर, एन्ने बैद के काम नन्ना मनो। पड़ोसी प्रेम ही एन्ने नलखन ख़ोख़ा हूँ उर्मी उल्ला एन एम्हा मल मुंजुरना जुग गूटी उज्जु धर्मे एम मइय्याँ दरा गोट्टा दुनिया मइय्याँ दया नना। मुन्द खेप बअना रई। अन्ती ले नाम गोहरारओत। सगरो सगर धर्मे मुंजुरना दया दरा सहानुभूति ही मल मुंजुरना खजाना ही उर्बय। एम मइय्याँ दया नजर नना दरा निंग्है मयम विस्तार नना। एम एम्है दुखे ही परता अरगना बेड़ा नू हतास दरा खिंदोल मल मंदम नेकअन। पहें पोक्ता आसरा ऊपर निंग्है नेम्हा इच्छा दुलार दरा मयन पैतारदम नेकअन। धर्मे दया परबन ओक्ताना नू सिस्टर फौस्तीना ही प्रेरणा काम बरचकी रई। खुदेम येसुस कइयो खेप धर्मे दया ही छापा नू एथरना रूपे नू दर्शन चिअर की अदिन ई परब पास्का परब ती ख़ोख़ा ता एतवार उल्ला ओक्तआ गे आनियस दरा पैतउर ही बछरना पैत नू इदही प्रचार गोट्टा दुनिया नू नना गे आनियस। येसुसिन एकासे ई छापा नू एरदत, अदही किय्या तूड़का रई, ए येसु, एन निंगनू भरोसा नन्दन। Jesus, I trust in you. संते बंगस जॉन पॉल एड़तस 30 अप्रैल बछर 2000 नू ई धर्मे दया ही परबन ओरे नंजस। एड़ता बछर नू ई परब उल्ला आस बाचस कि जबले आल जैतियर धर्मे दया हेद्दे मल बरओर, दुनिया नू शांति मल मनो। जॉन पॉल एड़तस ही संबंध नू संते बंगस बेनेदिक्ट दोय सोयतस बाचस, आसी जमा प्रेरितिक नलख धर्मे दया नुम खुटुरकी चा। औंगे आसी मरन हूँ ई परब ही मुन्धु ता माख़ा मंजा। दरा आखिरी मोका आसी दर्शन नना गे गोट्टा राजिन ती जुमुरका आलर गने धर्मे दया ही एतवार उल्ता मिस्सा दाँड़े अरगतारा केरा। आसी धन्य दरा संत मन्ना ही घोषणा हूँ ई परब उल्लम मंजा। धर्मे दया ही भक्ति इन्ना गोट्टा दुनिया नू बीड़रकी रई। पहें अड्डा अड्डा आलर इदही भक्तिन बेस लेखा मल्ला बुझुरका। अन्नु हूँ नमा गे ओन्टा कोहाँ आसरा ही कत्था ईद हिके कि अंग्लिकन कलीसिया ता विश्वासिर हूँ अड्डा अड्डा ई भक्तिन बेस लेखा मनअलनर। आर ही मनना हिके कि ई भक्ति तुरु कलीसिया विश्वास नू और एकता नू पुख्ता मनो। औंगे लेगान्ती नाम हूँ ई भक्ति नू ओगोत दरा उर्मी उल्ला बिनती नन्ते रओत। ए चोन्हन ती निंद्रका बंगायो, निंगदासी अकय दयन्ती एम कहियो गेच्छा मल ताड़रदम नेकअन। पहें एम्है मरन आसी उइजी नू मना नेकअन। आमेन।